12मीं क्हानी, निर्गमन। इस्राएली लोक मिस्र बिच्चा निकलियै बड़े खुश हे। हुन ओह् नौकर नेईं हे ते ओह् वायदे दे देश गी जांदे हे। जे किश इस्राएलियें मंगेआ, मिस्रियें उ'नेंगी ओह् सारा किश दित्ता, इत्थें तकर कि सुन्ना ते चांदी ते कीमती चीजां दित्तियां। दूए देशें दे किश लोकें परमेश्वर विश्वास कीता ते जिसलै इस्राएली लोक मिस्र चा निकले ते ओह् बी उं'दे कन्नै होई गे। दिनें बदलें दा इक बड्डा खंभा उं'दे अग्गें-अग्गें चलेआ ते राती दे बेल्लै इक अग्ग दा खंभा बनियै परमेश्वर उस बदलें खंभे च ते अग्ग दे खंभे च हा। म्हेशा उं'दे कन्नै हा ते उसने यात्रा करदे बेल्लै उ'नेंगी हर इक गल्ल सनांदा गेआ। उ'नेंगी खाल्ली इन्ना करना हा कि ओह्दे पिच्छें चलना हा। थोह्ड़े चिरें बाद फिरौन ते ओह्दे लोकें अपने मनै गी बदली कीता। ओह् इस्राएलियें गी फ्ही दोबारा अपना नौकर बनाना चांह्दे हे। इस करी उ'नें इस्राएलियें दे पिच्छें गे। एह् परमेश्वर गै हा जिसने उ'नें मनै गी बदली दित्ता हा। उसने ऐसा इस करी कीता कीके ओह् चांह्दा हा कि हर कोई एह् जानी लै कि फिरौन कोला ते मिस्रियें दे सारे देवतां कोला ओह् यहोवा ज्यादा शक्तिशाली ऐ। जिसलै इस्राएलियें मिस्र दी सैना गी औंदा दिक्खेआ ते उ'नेंगी पता चलेआ कि ओह् फिरौन दी सैना ऐ ते लाल समुंदर दे बिच फसी दे, ओह् बड़े डरिये ते रोने लगे। "असें मिस्र गी की छड्डेआ? अस मरने आह्ले ना।" मूसा ने इस्राएलियें गी आखेआ, "डरना बंद करो, परमेश्वर अज्ज थुआड़े आस्तै लड़गा ते तुसें गी बचाग।" उस बेल्लै परमेश्वर ने मूसा गी आखेआ, "इ'नें लोकें गी लाल समुंदर कोला जाने गी आख।" उस बेल्लै परमेश्वर ने उस बदले दे खंभे गी लेइयै इस्राएलियें ते मिस्रियें दे बिच रक्खी दित्ता कि मिस्री लोक इस्राएलियें गी दिक्खी निं सकन। परमेश्वर ने मूसा गी उप्पर अपना हत्थ बधाने गी आखेआ। फ्ही परमेश्वर ने हवा कोला समुंदर दे पानी गी खब्बे ते सज्जे बक्खी करी दित्ता, जेह्दे कन्नै समुंदर च होइयै इक रस्ता बनी गेआ। इस्राएली लोक अपने दोनों बक्खियें पानी दी कंधें सुन्ने-सुक्की धरती उप्पर समुंदर च होइयै बधी चले। उस बेल्लै परमेश्वर ने उस रस्ते च बदले दे खंभे गी चुक्की लैता कि मिस्री लोक इस्राएलियें गी बचियै जंदे दिक्खन। मिस्रियें उ'नेंगी पकड़ने आस्तै उं'दे पिच्छें जाने दा फैसला लैता। ते उ'नें समुंदर दे साब च उस रस्ते उप्पर इस्राएलियें दे पिच्छें गे, लेकन परमेश्वर ने मिस्रियें गी करवाहट दित्ती ते उं'दे रथें गी अटकाई दित्ता। ओह् करलान लगे, "नस्सो, इस्राएलियें दी तरफा परमेश्वर लड़ा दा।" सारे इस्राएली समुंदर दे दूए पासै पुज्जी गे। उस बेल्लै परमेश्वर ने मूसा गी आखेआ कि ओह् फ्ही दोबारै पानी उप्पर हत्थ बधाऽ। जिसलै मूसा ने इ'यां गै कीता ते पानी मिस्रियें दे सैना उप्पर पेई गेआ ते पैह्ले आह्ले लेखे होई गेआ। सारी मिस्री सैना डुब्बी। जिसलै इस्राएलियें दिक्खेआ कि मिस्री मरी दे हे ते उ'नें परमेश्वर उप्पर विश्वास कीता। उ'नें विश्वास कीता कि मूसा परमेश्वर दी तरफा भविक्खवक्ता हा। इस्राएली लोक इस करी बी बड़े खुश हे कीके परमेश्वर ने उ'नेंगी मरने कोला ते नौकर बनने कोला बचाई लैता हा। हून ओह् परमेश्वर दी अराधना करने ते ओह्दे हुक्म दा पालन करने आस्तै अजाद हे। इस्राएलियें अपनी अजादी दा जश्न मनाने आस्तै ते परमेश्वर दी तरीफ करने आस्तै केईं गीतें गी गाया, कीके उसने उ'नेंगी मिस्रियें दी सैना कोला बचाया हा। परमेश्वर ने इस्राएलियें गी हर साल इक पर्व मनाने दा हुक्म दित्ता, एह् चेता करने आस्तै कि कि'यां परमेश्वर ने मिस्रियें गी र्हाया ते उ'नेंगी नौकर बनने कोला अजाद कीता। एह् फसह दा पर्व आखेआ गेआ हा। एह्दे च उ'नेंगी एह्दा जश्न मनाने आस्तै इक तंदरुस्त भिड्डू गी बलि करना हा, उसी भुन्नना हा ते उसी बगैर खमीर आह्ली रुट्टी दे कन्नै खाना हा।